थौं झी असं त्वालय् कोथनोनी धाःथाय् च्वंगु पति थन छखा छेँ क्वय्‌च्वनागु दु। झीसं थन ल्यूने खनाच्वनागु दु अमिताभ बुद्ध। गुकियात चाहिँ पुरातत्व विभागं 500 दँ सिबें अप्वः पुलांगु मूर्ति कथं कयातःगु दु। गुथि संस्थानं गथे मेमेगु सम्पदाय् भूमाफियात दुथे यायेगु लाभ यायेगु चाहिँ ज्या याकाच्वंगु दु। थन छेँय् नं व हे ढंगया षड्यन्त्र यानाः चाहिँ भूमाफिया दुथे यायेगु ज्या जुयाच्वंगु दु। थुकिया विरोध चाहिँ तिनि स्थानीय जनतां कोथनोनी बचाउ अभियान धकाः न्ह्याकाच्वंगु दु। थुकिया खँ गथे दु धकाः धायेबलय् थन छेँय् थ्वगु अमिताभ बुद्ध, थन पिने अशोक वृक्ष विहार नं धाइ। थन थ्व जात्रा पर्व संस्कृति न्ह्याकेगु, थन गुगु चाहिँ पजरां बीगु, थ्व थीथी ज्या नं न्ह्याइ। नापं थ्व छेँय् चाहिँ तिनि स्वंगू परिवार बसोबास यानाच्वंगु दु। अले गु मेपिं थन पसः तयाच्वंपिं दु, यानाः तिनि 14 परिवार थन च्वंगु दु। थ्व छेँ गुथि संस्थानया राजगुथि अन्तर्गत दर्ता खः। तर नापी वःगु इलय् थ्व छेँय् तिनि वयाबलय् थुगु चाहिँ तिनि अमिताभ बुद्धया चाहिँ तिनि नाप स्वाःगु पति थ्व झी तिनि पजरां द्यः खः। थुया चाहिँ संरक्षण यायेमाःगु, थुया चाहिँ तिनि जात्रा पर्व संस्कृति न्ह्याकेमाःगु नापं थन पसः यानाच्वंपिं व थन छेँय् च्वंपिं चाहिँ तिनि सन्तान दर सन्तान च्वंतले बापुतले च्वने दइगु कथं चाहिँ तिनि नापीया चाहिँ तिनि फिलबुकय् नं चाहिँ उल्लेख जुयाच्वंगु दु। लिपाया कालखण्डय् वनाः जब वय्‌कःपिन्सं चाहिँ थुके चाहिँ तिनि म्वःयानी हक माः धकाः धाल, बालं च्वंपिन्त चाहिँ म्वःयानी हक बीगु उचित मखु, बरु चाहिँ तिनि जिमिसं सम्झौता याये धकाः गुथि संस्थानं चाहिँ थन च्वंगु 14 परिवार नाप छगू सम्झौता यानाः चाहिँ तिनि 5-5 वर्षय् चाहिँ तिनि बाः रकम गु खः, उइत पुनरावलोकन यायेगु कथं चाहिँ तिनि थ्व न्ह्याकल। तर थुसिबें न्ह्यःया अवस्था झीसं स्वल धाःसा थन छेँय् गु दरबारया चाहिँ हुकुम प्रमांगी कयाः तालुकदार धकाः चाहिँ तिनि वायु देवता गुथि चले यानाच्वंगु चाहिँ छगू चाहिँ तिनि दरबार खलक दु। थनया गु आयस्तां चाहिँ तिनि वय्‌कःपिन्सं चाहिँ तिनि थःगु पुजाआजा चले याइगु नं खः। तर गु नेपालय् वःगु राजनीतिक परिवर्तन लिपा भूमि व्यवस्था ऐन नापं गुथि संस्थान ऐनं तालुकदार धाःगु खारिज यानागु अवस्था। केन्द्रया शासनकालय् भूमाफियात मिले जुयाः थन नक्सा पास यायेगु ज्या न्ह्याकल। व दरबारया प्रभावं येँ महानगरपालिकां नक्सा पास नं यात। उकिया विरुद्ध मुद्दा जुल। मुद्दा जूबलय् क्वय् अदालतं व तालुकदार धाःपिनि अधिकार मदु धकाः नक्सा पास बदर यानादिल। तर सर्वोच्च मुद्दा जुयाच्वंगु इलय् मुद्दा जुइक जुइक हे चाहिँ तिनि गुथि संस्थानं भूमाफियाया चंगुलय् गथे यानाः लात धायेबलय् मुद्दा चले जुइक जुइक हे व गु चलखेल यानाच्वंम्ह चाहिँ भूमाफिया नाप सम्झौता यानाः 25 वर्षया लिजं थ्व बी धकाः धाल। थन धायेगु जूबलय् छगू थन च्वंपिं 14 परिवार नाप म्हिगःनिसें चाहिँ गु यानातःगु गुथि संस्थानया सम्झौता खः वा सन्तान दर सन्तान बापुतले च्वने दइ धकाः थ्व छेँय् गु रक्षा यायेगु पति ढंगया गु अवस्था खः, उया उल्लंघन जूगु दु। नापं मुद्दा चले जुइक जुइक गुथि संस्थानं चाहिँ छगू भूमाफियात गु ढंगं चाहिँ तिनि सम्झौता यात। सम्झौता याःबलय् गुथि संस्थानं सार्वजनिक चाहिँ आह्वान नं याःगु खने मदु, बोलपत्र आह्वान नं याःगु खने मदु। छगू चाहिँ आपसी साँठगाँठया आधारय् भूमाफिया चंगुलय् चाहिँ तिनि गुथि संस्थान लाःगु खने दत। गुकिं यानाः सर्वोच्च अदालतय् जूगु मुद्दा प्रभावित जुल। सायद चाहिँ सर्वोच्च अदालतयापिं न्यायाधीशपिं नं प्रभावित जुल। व गु एकदमै तिनि रैकर जग्गा धकाः चाहिँ तिनि म्हिगः गु पास यात स्वःगु गु नक्सा खः, व ला रैकर जग्गा ला खया मखु थ्व। थ्व राजगुथिया जग्गा खः। तर रैकर जग्गा धकाः तिनि गु चाहिँ तिनि नगरपालिकां चाहिँ पास यानागु नक्सायात सर्वोच्चं सदर याना हल। थौं वयाः चाहिँ तिनि थन च्वंपिं चाहिँ तिनि 14 परिवारयात व थुगु अमिताभ बुद्धयात चाहिँ असर जुइगु कथं गुथि संस्थानं चाहिँ थ्व छेँ तत्काल खालि यायेमाल धकाः चाहिँ छगू सूचना जारी याःगु दु। उकिया विरुद्ध थ्व आः वइ 27 गते शुक्रबार असनय् छगू तःजिगु विरोध सभा यायेमाःगु आवश्यक दु। न्हून्हूगु भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्।